अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ए यहूदियों, अवां खे उहो भी याद हूंदो त जॾहिं तव्हां हिक शख्स खे क़त्ल कयो ऐं उन जे क़ातिल बाबति पाण में तकरार करण लॻो ऐं अल्लाह ताला तव्हांजो उहो राज़ खोलण वारो हो जंहिंखे अवां लिकाए रहिया हुआ। पोइ असां तव्हांखे चयो त हुन कुठल गऊं जे गोश्त मां टुकड़ो उन मुर्दे खे हणो ऐं उहो मुर्दो गऊं जे गोश्त लॻण सां ज़िंदा थी पियो ऐं उन अवां जा राज़ ज़ाहिर कया ऐं पंहिंजा क़ातिल ॿुधाया। अल्लाह ताला अहिड़ी तरह मुअलनि खे ज़िंदा करे थो ऐं अवां खे पंहिंजूं निशानियूं ॾेखारे थो त मन अवां सम्झो अकुल ऐं होश करियो। पर तंहिं हूंदे बि तव्हां जूं दिलूं पत्थर वांगुरु सख़्त थी वयूं। बल्कि को शक न आहे त उन खां बि वधीक सख़्त थी वयूं आहिनि, छाकाणि त बेशक पत्थरनि मां के अहिड़ा बि आहिनि जिन मां नहरूं जारी थियनि थियूं या चश्मा फाटी निकिरनि था, ऐं बेशक को पत्थर फाटी भी पवे थो ऐं उन मां पाणी निकिरे थो, ऐं बेशक को पत्थर अल्लाह ताला जे खौफ खां भी किरी पवंदी आहे। पर अवां त उन खां भी सख़्त आहियो ऐं अवां ते को भी असर नथो थिए। तंहिं करे अवां खे उहा ॻाल्हि चङी तरह सम्झणु घुर्जे त तव्हां जेको कुझु करियो था अल्लाह ताला उन खां हरगिज़ गाफ़िल न आहे। ए मुसलमानो, छा अञा उन्हनि माण्हुनि यहूदियुनि आलिमनि मां अवां उम्मीद रखो था त उहे अवां जी दावत ते ईमान आणींदा? हालांकि उन्हनि में त हिक टोली जी हीअ आदत रही आहे त अल्लाह ताला जो कलाम यानी तौरेत, ज़बूर ऐं इंजील ॿुधनि था ऐं उन जे सम्झण खां पोइ भी उन में ॼाणे वाणे तब्दीली कनि था। ऐं जॾहिं उहे यहूदी ईमान आणण वारनि सां मिलनि था त चवनि था त असां भी ईमान आंदो आहे, ऐं जॾहिं अकेले में हिक ॿिए सां मिलंदा आहिनि तॾहिं चवंदा आहिनि त तव्हां उहे ॻाल्हियूं या राज़ जेके अल्लाह ताला तव्हां ते खोलिया हुआ तिन जो ज़िक्र उन्हनि मुसलमाननि सां छो कंदा आहियो? थी सघे थो त हू मुसलमान उन्हनि ॻाल्हियुनि खे तव्हां जे रब वटि तव्हां जे ख़िलाफ़ पेश कनि। छा पोइ अवां खे एतिरो अकुल भी न आहे? छा उहे नथा ॼाणनि? छा उन्हनि खे एतिरी भी सम्झ न आहे त अल्लाह ताला खूब ॼाणे थो जेको हू लिकाइनि था ऐं जेके हू ज़ाहिर कनि था? ऐं उन्हनि में के अणपढ़ियल आहिनि जेके अल्लाह ताला जे नाज़िल कयल किताब खे नथा ॼाणनि सिवाइ पंहिंजनि बेबुनियाद उम्मीदुनि ऐं ख़्वाहिशुनि जे, ऐं हू रुगो वहम ऐं गुमान ते हलनि था। पोइ वेल हलाकत ऐं तबाही आहे उन्हनि लाइ जेके पंहिंजनि हथनि सां किताब लिखनि था पोइ चवनि था त ही किताब अल्लाह तरफ़ां आयल आहे त जीअं उन किताब जी कुझु क़ीमत वठनि। पोइ वेल, बर्बादी, ख़्वारी ऐं ख़राबी आहे उन्हनि लाइ जेके उन्हनि जे हथनि लिखियो, ऐं वेल हलाकत आहे उन्हनि लाइ जेके हू कमाइनि था। ऐं हू चवनि था त दोज़ख जी बाहि असां खे असुल न छुहंदी मगर के ॻणियल या चंद ॾींहं। ए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तो उन्हनि खां पुछ त छा अल्लाह अवां खां को अहिड़ो वाइदो वरितो आहे? छाकाणि त जेकॾहिं अल्लाह तव्हां सां इक़रार कयो आहे त अल्लाह कॾहिं बि पंहिंजे इक़रार ऐं अंजाम खां फिरण वारो न आहे, या तव्हां अल्लाह बाबति जेको चओ था तंहिं जी तव्हां खे ख़बर न आहे? यहूदी चवंदा हुआ त असां गाबे जी पूॼा 40 ॾींहं कई हुई, तंहिं करे असां खे जहन्नम जो अज़ाब थियो त बि सिर्फ़ 40 ॾींहं थींदो। हा, पोइ चङी तरह कन खोले ॿुधो त जंहिं ख़राब कम कया ऐं हमेशा बुराइयूं कंदो रहियो ऐं जंहिं खे संदसि ख़ताऊं ऐं गुनाहूं घेरे छॾियो, त पोइ अहिड़ा माण्हू जहन्नमी आहिनि, उहे उन में हमेशा रहंदा। ऐं जिन ईमान आंदो ऐं चङा कम कया ऐं नेक अमल कंदा रहिया उहे जन्नती आहिनि ऐं उहे उन में हमेशा रहण वारा आहिनि।